दोस्तों, आज आपने एक बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणावां। तो आज री बात रो जको मेन टॉपिक है कि देखो, इण संसार में महादानी राजा बलि हुयो, जकने घरे भगवान वामन रूप धारण करन आया। तो ए राजा बलि पूर्व जन्म में कुण हा और कांई एड़ो अच्छो कार्य करियो जिण कारण सूं बहुत ही महादानी राजा बणिया और 99 यज्ञ करिया, जकां रे घरे भगवान दान लेवणे वास्ते आया। तो इण टॉपिक माथे आपने बहुत ही अच्छी ज्ञान री बात सुणाऊं। रावजी ज्ञान गंगा स्टूडियो यूट्यूब चैनल माथे म्हारा सभी प्रेमी मित्रों रो घणे मान सूं हार्दिक स्वागत है सा। और म्हारा हेताळू दोस्तों ने मेलाणा हूँ गौतम चंद राव री तरफ सूं घणा घणा राम राम सा, जय माताजी री, नूण प्रणाम, जय महादेव री और जय सिया राम। तो दोस्तों, चैनल माथे जो नया मेहमान हो वे चैनल ने सब्सक्राइब करजो और अगर आपने वीडियो अच्छो लागे, पसंद आवे तो लाइक कर और एक शेयर वालो बटन जरूर दबा दीजो साहब। और अब सुणो आपरे सामी आ राजा बलि रे पूर्व जन्म री कहानी। तो मदनलाल जी, कवि लोकां री कल्पना है कि हिरण्यकश्यप जको राजा हुयो, बड़ो एक दुष्ट प्रकृति रो हो। और वो ब्रह्मा जी री भक्ति कर अर वर प्राप्त करियो के मने एड़ो वर देवो के मैं रात मरूं नी, दिन मरूं नी, लोह मरूं नी, लकड़ूं मरूं नी, घाव मरूं नी, गोबे मरूं नी, घर रे मायने मरूं नी, बारे मरूं नी, अर 12 महीना में ही मरूं नी, अर मने इंसान मार सके नी, जानवर मार सके नी। ठीक है नी? अब बोलो, एड़ो जको वर पायो। पायो। जणा कह नी, तप करने हिरणाकुश राजा। राजा। ठीक है नी? और बड़ो वो तप कीनो अकरी, वर पायो अकरी, लोह सूं मरियो न कोई लकड़ सूं मरियो। लकड़ी सूं। अर भगवान नरसिंह उने मारियो, मौत न करी। न करी। अरे आत्मा मत करणा फिकरी। फिकरी। जो भाग में लिखियोड़ी बा नहीं टळे, भली बुरी सकरी। सकरी। अब बोलो, इत्तो वरदान मिलियोड़ो हो, हाँ। जकने बिने भगवान विष्णु नर सिंह, नर नांव इंसान रो। इंसान। तो सीने ऊपर शरीर सिंह रो। सिंह रो। ए पंजा, अर मुंडो पूरो, मतलब धड़ूं ऊपर ऊपर तो सिंह, सिंह। बाकी रो नर रो शरीर हो। नर रो। जणा नी तो हो मानखो, नी हो शेर, शेर। भगवान नरसिंह भगवान बणिया। बणिया। जणा नर और सिंह रूप धारण कर और लोह लकड़ूं तो मरे को जणे नख हल्ला बधाई परान, नखां ऊं चीरन मारियो। इण थलगट रे माथे राख परो। जण देखो कोई केवे नी, भाई थलगट एक पाड़ बोके। एक पाड़। तो समझदार हुवे नी, थलगट माथे नी बैठणो। एक आधो सूर्य मायने वे न आधो बारे, जण बो नी तो दिन में नी रात में, बा दरदड़ी बेला होया करे। होवे सा। वो मतलब एक भूतां रो समय होया करे। होवे सा। 13 दिन अधिक मास निकालिया जकने मारवाड़ी में इदक माओ का। इदक माओ। तीजी साल तेरुड़ी आवे। आवे सा। ए 13 दिन है। 13 दिन। तो एड़ा एड़ा महान योद्धा, मतलब बलशाली हा, जका बे होचता कि इण संसार में म्हाने तो कोई मारणी है ज कोनी। कोनी। जकां रो ही समय है, जो बांरो काल आयो जण बांने कठे छोड़िया कोई नहीं। तो राजा हिरण्यकश्यप रे घर में देखो, पुत्र केड़ो जन्मियो, राक्षस रे घरे भगत। भगत। भगत प्रहलाद। तो के भला बुरा के होत है, बिगड़ जात है वंश। वंश। हिरणाकुश घर प्रहलाद जन्मियो, राजा उग्रसेन रे कंस। कंस। अब हिरणाकश्यप रे घरे प्रहलाद जन्मियो। जन्मियो सा। और प्रहलाद रे पुत्र कुण हुयो? बहिलोचन। बहिलोचन। हाँ सा, इणो इतिहास प्रमाणित है। हाँ सा। और बहिलोचन रे पुत्र कुण हुयो? के राजा बलि। तो राजा बहिलोचन रे 10 राणियां ही। हाँ। तो क्षय रोग हुयोड़ो हो। हाँ। राजा बहिलोचन ने, तो आप जवान अवस्था रे मायने ही खत्म होगा। खत्म। 10 री 10 राणियां है जको सती होने वास्ते पतिव्रता नेम राखती। राखती। जणा कयो म्हारे पति रे साथ में सती हो। हो सा। तो एक राणी रे संतान री आशा ही। ठीक है। जणा उण टाइम में भृगु ऋषि कयो, हाँ सा। आप 10 हो राणियां तो, हाँ। पण 10वीं राणी रे गर्भ है। है सा। जणा वो 11वो जीव निर्दोष है और गौ हत्या हुई, वो तो पाप लागेला। लागेला। निर्दोष जकने संसार में आणो पहला मारे, बहुत पाप लागेला। लागे सा। जणा नौ राणियां सती हुई जकां रो नौ हाथी मेळो आज रे दिन बिलाड़े भरीजे। भरीजे सा। जद वा राणी रे है जको राजा बलि पुत्र जन्मियो नी। जन्मियो सा। और वो भगवान जिण टेम में दान मांगने आया, जणा बीने बड़े मन में खुशी हुई ही। हुई सा। जणा देखो आपणे ओ दूहो प्रचलित है, भली हुई मैं जली नहीं रे बही लोचन के साथ, साथ। मेरे पुत्र ऐसा हुआ जो हरि ने मंडाया हाथ। म्हारे एड़ो महादानी बेटो हुयो, तीन लोक रा नाथ वामन बण परा अर आन म्हारे बेटे कनूं दान मांगियो। ओ हो हो, म्हारे कोख हूं देखो केड़ो पुत्र जन्मियो है। जद देखो कवि कांई कह्यो, सती नार सूरा जिणे, सूरा। जो सतवंती, समझदार, पतिव्रता, नेम संस्कार आली वे नी। सती नार सूरा जिणे रे बड़भागण दातार, दातार। भगतवान लक्ष्मी जिणे न यां सारां में सार। सार। यां सारां में सार एक वे एड़ी पापणी पूरी म्हारी धर्म बहन। बहन। और गलकट और जुहार जिणे गलकट गढ़ सूरी। बे जका लंपट, झूठ बोलणा, चुगलियां करणी, ए पछे बे बिने ज हुया करे। लंपट और जुहार जिणे गलकट गढ़ सूरी, अरे गढ़ सूरी एड़ा गेला जिणे जका बे आडी देवण हार कठे गौशाला में कठे बहन बेटी रे मायरे में आडी देवा, हमें इता घणा के। घणा सा। गढ़ सूरी गेला जिणे रे बे आडी देवण हार, सती नार सूरा जिणे रे बड़भागण दाता। दाता। अब अठीनो आपने केवूं इतरा समाजोग रे मायले कानी और राजा बलि रो ओ पोतो हो। हो सा। नी, मतलब, प्रहलाद जी रो पोतो राजा बलि हो। हाँ। तो पहले जन्म री वार्ता है मदनलाल जी। हाँ सा। अब ओ एक नगर रे मायने मानीजियोड़ो नेड़ा नेड़ा एरिया में लोग बीने जाणता हा। जाणता था। एड़ो मोटो सटोरी जुआ खेलणियो हो। जको जुआ खेल खेल, जुआ खेल खेल न आपरी पूरी बाप दादा रे कमायोड़ी संपत्ति ही, जको सब पूरी गमाई थी। तो देखो मदनलाल जी, हमेशा ही आ एक कोई रीस री बात नहीं है। जिणा खुद रा दिनमान खराब हुए, अर लुगाई टाबरां रा न हगळां री दशा मोळी आवे, जको धणी सट्टो जुओ खेल लिया करे। जुआ खेलणो जको लत पड़गो तो वो एक तरह रो बीने नशो हो जावे। अर वो पूरो बर्बाद हो जावे, इनो जीवन है जको हमूदो एड़ो होवे के कोई घर रो रेवे न कोई घाट रो। क्यों? जुओ खेलणो बहुत ही खोटो है। जुओ खेलियो कुण? राजा नल। नल। जकना राजपाट सुख साहिबी सब है जको हारगो। हारगो सा। आखिरी रे मायने वो पुष्कर कह्यो, हे राजा नल, जुओ खेलो, तो आपरे कने बहुत सर्व सुंदरी आपरी राणी है, राणी है। जिनो नाम दमयंती है। है सा। तो बा राणी इतनी सुंदर ही के देवराज इंद्र, इंद्र। गंधर्व, अग्निदेव, यमदेव है जको आया के एड़ी एक दमयंती नाम री राजकुमारी है, है सा। जको आपा स्वयंवर रचायो, जे आपा ने माळा फेराई नी, तो इंद्र राजा कह्यो, म्हारी राणी इंद्राणी बणाऊं बीने। बणाओ सा। इतनी बा सुंदर ही। तो राजा नल आपरी राणी बहुत सुंदर है, आप बाजी में लगाई दो। लगा दो सा। जणा राजा नल उणी टेम रे मायने कह्यो, अब मैं सट्टो नहीं भैया, म्हारे कने कीं रियो ही नी बाजी में लगावण ने। बरोबर। आखिरी रे मायने वो पुष्कर राज मुकुट न कपड़ा जो खोला दिया, एक धोतियो, धोतियो राखियो खाली। राखियो। और बिल्कुल भिष्ट मिल परान वो राजपाट सुख साहिबी छोड़ न उलबाणे पगां कांकड़ में रवाने हुया, कठे नेड़ा नेड़ा इण एरिया में कोई नहीं। हाँ, अठे ऊभा रेन पाणी मत पीजो, ओ एरियो म्हारे जीतियोड़ो है। ऐसा। इत्तो देखो सट्टो खराब है। 12 साल तक राजा नल और दमयंती 3-3 दिन, 7-7 दिन भूखा तिरसा रेवता न बहुत दुख पाया। पाया सा। सट्टो खेलियो पांडव। पांडव। आखिरी रे मायने है जको वो मामो शकुनी तुगियां लगा लगा जालसाजी करी। करी। द्रौपदी री बाजी लगाई दी। लगाई सा। द्रौपदी राणी ही बारी स्त्री जकने जुए में इत्तो जुओ खराब है। ऐसा। तो अब ओ कांई के बहुत ही बड़ो जुआरी हो जको पूरी सब माया तो लुटाई दी। लुटा दी सा। अब जुआ रे मांई कोई थोड़ा घणा 2-4 रुपया जीततो नी। अच्छा। तो जको आदमी जुओ खेले, शराब पिए नी, पिए, तो बीनी थोड़ी पछे बा प्रकृति एक अलग हो जावे। वैसा। तो उण गांव रे बारले पासे एक हवेली बणायोड़ी, बा गणिका रेवती नाच गाणा आली। जुआ खेल न 2-4 रुपया जीत्योड़ा होता तो उठे नाच गाणो देखण ने गणिका रे जावतो। जावता सा। जणा है काम वो तो करतो जो खोटा ही खोटा करतो। खोटा ही खोटा। अब आखी उम्र रे मायने कदी धर्म करियो नी और भगवान री कदी भक्ति करी नी। करी नी। अब जुआ खेलता खेलता अठीनूं बिणी बा जको अवस्था जिती भगवान लिखी। लिखी सा। बा पूरण होवण लागी। लागी सा। एक दिन ओ कांई करियो, कोई पड़ोसी गांव रे मायने जुओ खेलने वास्ते गियो। गियो सा। तो उण जागा इने 50, 60, 100 रुपया मिलिया जीत रे मायने। ओहो। अर ओ मन में राजी हुयो कि भाई घर बार तो पूरो लुट गो। लुट गो सा। अर लुगाई बापड़ी पछे कांई करे, दुखी होयोड़ी। तो बाई छोड़ ने आपरे पीर जाती रही, वो तो जुआ खेलतो, घरे सामान ही लावतो कोनी। हाँ सा। अब बे बिण कने पैसा री पोटली बांधियोड़ी। बांधी। अर बे तो आगे फूलां मालण बैठी जके ने कनूं बढ़िया फूलां री माला खरीदी। खरीदी सा। रंग रंगीला बढ़िया गुलाब, चंपा, चमेली, केवड़ा रा फूल बीजा खरीद परा बे गजरा। गजरा। और उठूं है जको गांधी री दुकान माथे जान एक कूंपली ली अंतर री शीशी। ओहो। अब अंतर री शीशी और थोड़ो सो चंदन। चंदन। जको चंदन री खुशबू आया करे। आया सा। अब बा फूलमाला और चंदन, अर बा अंतर री शीशी, खने रिपिया लियोड़ा, उण पोटली बांधियोड़ी। बांधियोड़ी। ए चांदी आळा के सही, बिज्जे सही, तुर्रे सही, हगळा सही सही, बे कळदार रिपिया। ओहो। अब उठूं खातो खातो बेवे के आज मैं पैसा जीतिया हूँ। ओहो। आज गणिका रे उठे जाऊं, नाच गाणो देखूं। देखूं। अर उण गणिका ने भेंट ही देऊं, बा नाची जको बिणे ऊपर हूं मैं पैसा हमारूं। हमारूं। क्यों बिणी तो बे नीतियां गलत ही थी। ठीक है। अब उण गणिका रे बारे में मायने सोच न बो रवाने हुयो। होयो सा। और ओ गजरो बिने दे के ले, ओ थारे बाळां में चोटी में लगाई ले, अर दो हाथां में फेर ले बे फूलां रा। ओहो। अर ओ अंतर सेंट है जको ओ थारे कानां में सीख लगाई ले, जे थारे कपड़ां में खुशबू कर दे। अब लायो तो बिण गणिका वेश्या रे वास्ते हो। ओहो। बठूं रवाने हुयो, बेता बेता धर कोसां धर मंजलां, 61 62 लफूक लिखतर, कानां ऊपर आकर, गुदी रे लारा कर, फटकारा बाजे, खातो बेवतो। बेवतो सा। अब देखो कांकड़ रे मायने एक छोटो सो महादेव रो मंदिर और शिवलिंग स्थापना करियोड़ो हो। करियो सा। बिणूं 101 पांवडा कने जावता, बेवता, बेवता कोई मार्ग में पत्थर हो ने ठोकर लागी। लागी सा। अब इने वो संकेत मिलियो। ओहो। के भाई इण ठोकर हूं चेततो वे तो अब थारो घणो समय नी रियो है। नी रियो सा। एकदम ओ है जको नीचो पड़ियो। पड़ियो सा। नीचो पड़ता ही मदनलाल जी बिणे हाथ रे मायने बा अंतर री शीशी। अर वो चंदन न बा फूलमाला ही नी। जी सा। बा है ज्यूं ज्यूं नीची पड़ गई। पड़ गई सा। नीची पड़ी तो 10-15 मिनट तक इने बा जाप आयगी, वो यूं ज्यूं बेहोश हुए ज्यूं होगो, दोरो पड़ियो। पड़ियो सा। 10-15 मिनट हूं खड़ो होई परो, अर बे जाटक न बे फूलमाला न बीजी बे पुष्प न बीजा हाथ में लिया। लिया सा। अर बा अंतर री शीशी। ओहो। अब इने मन में विचार आयो रे म्हारे शरीर में इतनी कमजोरी कठूं आई है? आई सा। शरीर कांपण लागो। लागो सा। और बिने यूं संकेत है जको मिलणा लागा। क्यों, वही काल बड़ो शिकारी हुया करे। होवे सा। बड़ो शिकारी काल दिन आया छोड़े नहीं। नहीं। लोह री कोठी रे मांय बंद करियोड़ो वे तो ही जिण दिन दाणो खत्म होगो, उण दिन नहीं छोड़िया करे। छोड़े सा। चाहे राजा, रंक, फकीर कोई हो। कोई हो। बड़ो शिकारी काल दिन आया छोड़े नहीं। नहीं। कोई बूढ़ो गिणे न कोई बाल, बो भड़के भांगे भूरजी। भूरजी कवि कह्यो, औस्था पूरी होगी तो कोई जवान वो न बूढ़ो वो कीं नी देखे, काल तो वो आपरो काम करे। अब इण बेता बेता रे दिमाग में जची रे, आज गणिका वेश्या रे घरे तो आपां नी पहुंचां। नहीं पहुंचां। क्यों? म्हारो हमें पग शरीर ना दे दी। बिल्कुल शरीर काबल नी रियो। अब उठूं धीरे धीरे, धीरे धीरे पड़तो गुड़तो, पड़तो गुड़तो आगे वो महादेव रो मंदिर आयो। आयो सा। एन उण शिवलिंग री स्थापना करियोड़ी, अर बिण जगह आयो, उणके दूजी बार भळे हेठो पड़। पड़ियो सा। हेठो पड़ता ही देखो बिणो शीश एन भगवान शिवजी रे चरणां में, और बे हाथ रे मायने पुष्प चंदन और अंतर हो नी। हाँ सा। वो लेन कह्यो, हमें बठे तो नितरी जाईजे कोनी। जाईजे कोनी। अरे आज हमें महादेव जी रे भगवान रे छाड़ दां, अपणे हाथ हूं आपां कदी भलो काम तो करियो ज कोनी। कोनी। तो ओ देखो, एक कवि री कल्पना है मदन लाल जी। हाँ सा। पहली रे जमाने में पाणी री कमी घणी, लुगायां बेरी माथूं, तळाव माथूं पाणी लावती। लावता है। जणा कई भी पछी हाथ ऊंडी बेरियां खोदियोड़ी। सही है। अब दसेक लुगायां घड़ा लेन गी जब देखो छोटी छोटी डोलियां ठायोड़ी होती, हाज री खालड़े री। हाँ सा। हमें बे है जको डोलियां हींच हींच न घड़ा भरे। भरे सा। एक फदकू बा ई हा जका रे कोई नथ रा कड़ी निकल गई, ध्यान दियो कोनी। ओहो। क्यों आप है जो हुडको करियो मोटो जो बा दिखी कोनी। के आप पाणी हेंचण लागी ने हामी पे लुगाई हगळी ऊभी देखी। के बा नाक रे मायनू बा नथ निकळ बेरी में पड़ गई। के हामी कई लुगायां बैठी के, हे, देखो रायली बाई री नथ पड़ गई। ओहो। के ये नकटी काई हंसो, दांत काढो थे? मैं जाण मार मोटोड़ी नणद ने दी। ओहो। नणद बापड़ी आपरे हारे बैठी, नथ पड़ गई बेरे में। बेरे में। हमें बा कठू नणद ने मिली? ओ मन में होचियो, हमें गणिका कने तो नी पहुंचा। ए आज महादेव रे अर्पण कर दो। कर दो सा। उण टाइम रे माई नमस्कार कर न कहो, हे भगवान, अब म्हारे शरीर रे मायने कोई ताकत नी रही है। नी रही है। पण आज मैं आपरे ए पुष्प और ओ अंतर, ओ चंदन है जको आपरे मैं पूजा रे माई भेंट करूं। करूं सा। अर बाबूजी इण मायने ए 87 सौ रुपया है। है सा। ए हमें शिवजी रे अर्पण है। है सा। अब देखो बिनु अंत समय रे मायने और कठू जोग पियो जो बिन हाथों बे चार चीजां भगवान महादेव रे भेंट, माया रा देवणिया महादेव। महादेव है। अब अठीनू है न महादेव रे आगे बे चढ़ान रियो। अर के है ज्यूं ज्यूं इनो प्राण पखेरू उड़ गो। उड़ गो सा। जद मदनलाल जी कह्यो है। हाँ सा। के मन परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही। ओ चोळो है, हाँ। ओ चाहे कितो ही गोरो है, फूटरो है, तो प्राण पखेरू उड़ने रे बाद में कोई काम रो नहीं है। नहीं है सा। एक घंटो ही टाळे भगवान को राखे। राखे। मन परदेसी हुआ रवाना, सुंदर काया पड़ी रही। अरे आशाओं का हुआ खात्मा, दिल की तमन्ना धरी रही कि मैं यूं करूं, यूं करूं, एड़ो मकान बनाऊं, एड़ी गाड़ी लाऊं, बे सब काम धरिया रहेगा। और वो प्राण पखेरू उड़ने बाद रे मायने इण पिंजरे ने जलान राख बनाई देवे। बनावे सा। अब अठीनू बिनो प्राण पंखेरू उड़गो, अर वो भगवान शंकर रे है जो बे अर्पण करिया। देखो, आपरी उम्र में वो इतो हीज काम करियो। करियो सा। अब अठीनू जम राजा लेवणे वास्ते आया इने। आया सा। जमड़ा ले परा इनी आत्मा ने सीधा ही है जको पूगा। हाँ सा, देवदूतां रे चित्रगुप्त रे आगे। आगे सा। अब चित्रगुप्त रे पोळ आगे पुगान कह्यो सा, बोलो, एक बड़ो खतरनाक सटोरी जुआरी हो। हाँ सा। अर बिन जुआरी ने जको हमें बिनी आत्मा ने मैं लेन आया हाँ। आया सा। जको बाबजी हमें इना लेखा जोखा देखो। देखो। जो इने केड़ा काई कर्म करियो। करियो सा। धर्मराज जी लेखो लीनो न ओ कमाई करी कछु नाई, हकरी कमाई तो करी को। करी कोनी। धर्मराज जी लेखो लीनो और ओ कमाई करी कछु नाई। नाई। आपरा करियोड़ा आप हीज भोगे, इने नेको नारगी रे माई। माई। अब आ आत्मा कहे, बाबजी थोड़ा हावळ रजिस्टर थोड़ा देखो तो खरी। देखो। कोई ओळिया चूक गई वेला। हाँ सा। उण टाइम रे माई चित्रगुप्त कहे रे भाई, अरे रुको, मने हावळ जांच करण दो। करण दो सा। अब ने बिना पूरी जन्म हूँ लगा न मृत्यु तक रो पूरो खातो चेक करियो। करियो सा। तो उम्र में ही मदनलाल जी वो कदे सत्संग में गियो नी, भगवान रो नाम लियो नी। नहीं लियो सा। माता पिता री वो सेवा करी नी। करी नी। और कदे कोई गौ दान, कन्या दान, कोई चिड़ी कमेड़ी ने चुगो ही वो दियो कोई नहीं। तो रे भाई, वो तो कोई पुण्य नी करियो। करियो सा। तो के इने नरक में ने का जे चित्रगुप्त के रुक जो, रुक जो। हाँ। एक आ लास्ट वाली ओळी रे मांय काई लिखियोड़ो देखण देजो। ओहो। के भगवान शंकर रे अर्पण 7700 रुपया चांदी आला। ओहो। एक अंतर री शीशी चंदन। ओहो। और पुष्प री माला। माला। हाँ, रुक जो भाई, रुक जो, रुक जो। एक वो छोटो काम इना हाथूं भलो होयो सा। बड़ो भलो होयो। ओहो। के उन्हें उनी टेम रे मायने देवदूत कहे रे भाई बोल। अच्छा। थारे हाथूं एक छोटो काम हुयोड़ो है धर्म रो। होयो सा। और वो भगवान रे अर्पण हुयोड़ो है। होयो सा। तो अब तू पहली थारो जिता बे खोटा काम करियोड़ा है, होयो सा। तो पहली तू नरक भोगी, थारे भाई स्वर्ग भोगी धर्म वालो काम। धर्म वालो। ओ इने ठा ही मनु चोरी छानी ही कोनी। ही कोनी। के हूँ तो दो कम 60 बरो होयो जिते कोई हकरो काम तो करियो कोनी। कोनी। अरे मने ठा है नरक वाला में तो बिन ऑफिस में ले गया तो मारे तो गिरडका हीज काढ़ दे। काढ़ दे। अरे धर्म हुयो कणा आई मारे एक बड़ी अचुंबा री बात है। बात है। अरे मारे हाथूं भले धर्म। धर्म। ओ कह्यो बाबजी, हम नरक वालो तो पछे है ही मन ठा है, बा तो ऑन ड्यूटी है ही। ऐसा। एकर थोड़ो वो सरग वाली झलक मारे। देखनी है। चित्रगुप्त कह रे भाई, पहली इने सीधे बैकुंठ में ले जाओ। ले जाओ। अब बैकुंठ रे माई लेगा, अर अठीनूं आगे है जको 33 कोटि देई देवता विराजमान होयोड़ा हा। देवराज इंद्र है जको कोई भ्रमण करने गियोड़ा। गियोड़ा। अठीने देव गुरु बृहस्पति। बृहस्पति। देव गुरु बृहस्पति ने चित्रगुप्त कयो, हे गुरुजी, इने जके म्हे आत्मा ने मृत्यु लोक हूँ लाया हाँ। लाया हाँ। तो इने नरक रा तो काम घणा ही करियोड़ा है। करियोड़ा। पण एक ओ छोटो सो काम भलो करियो। काई करियो? ओहो। के देवाधिदेव महादेव रे पुष्प री माला अर्पण करी। करी। अंतर री शीशी चंदन। चंदन। ए 70 रुपया। ओहो। उण टाइम में महादेव प्रकट होन कहे, रे भाई, अर म्हारे ओ ए चीजां अर्पण करी अंत समय रे मायने। ओहो। तो इने तो स्वर्ग मिलणो जोईजे। जोईजे। स्वर्ग तो के पूछो देव गुरु बृहस्पति ने। ओहो। अब चित्रगुप्त और देव गुरु बृहस्पति, बृहस्पति देखन बोलिया, भाई, इने चार घड़ी इंद्रासन रो राज लिखियोड़ो है। लिखियोड़ो। वो देखो, एड़ो अच्छो काम करियो नी महादेव रे। महादेव। इण कारण सूं चार घड़ी रे वास्ते इंद्रलोक रो इने राजा बणावणो पड़ी। हाँ, राजा। ओ देख रे वायड़ा, जे एड़ी मने ठा हुवे, तो बोरो भरन फूलमाला लान चढ़ावतो। चढ़ावतो। एक फूलमाला हूँ मने चार घड़ी इंद्र रो राज मिली। मिली। बड़ो मन रे मायने प्रसन्न हुयो। हुयो सा। अब मदन जी, भगवान शंकर री कृपा हुई न कह्यो, भाई, चार घड़ी ओ बैकुंठ रो राज करेला। करेला। अर अठीनो देव गुरु बृहस्पति ने तिलक बीजो कर, अर कह्यो, पहली इने ओ सरग रो सुख भोगाई दो। भोगावो सा। ओ इने देखो, अंतःकरण शुद्ध हुई। हुई सा। आ रा रा रा, हे भगवान, मैं ओ मनुष्य जन्म मने मिलियो हो, मिलियो। पण हाव बिरथा ही गमाई दियो। गमायो सा। अंत समय रे माई म्हारे हाथूं ओ भगवान रे अर्पण हुयो। हुयो सा। जकनो मने चार घड़ी वास्ते इंद्रासन रो राजा बणावे। बणावे सा। अब लीजा इने इंद्रासन माथे बैठायो। बैठायो। अरे इने आत्मा में जची रे, इती फूलमाला हूँ, इती भेंट हूँ मने ओ राज मिलियो। मिलियो सा। तो हमें आज मैं तो बैकुंठ रो राजा हूँ, म्हारे जचे ज्यूं कर सकूं। करूं। अब कानी कानी ऋषि मुनि यक्ष गंधर्व बैठा हा। बैठा। अर ओ तो आपने क्यों कोई ने तो ऐरावत हाथी इंद्र रो हो जको दे दियो। दे दियो। अर कया ने है जको ले परा, अर वो पारिजात रो पौधो, कल्प वृक्ष, अर कामधेनु गायां ही जको बे भेंट करणी हरू करी। करी सा। अब सोनो, चांदी, हीरा, पन्ना इतो दान करियो। करियो सा। के चार घड़ी रो राजा बणियो, अर दो घड़ी रे मायने करीब करीब इंद्र राजा रे जको धन दौलत न जिती माया, अर जिता रतन हा जका हगळा वो भेंट कर। अब देखो वो केड़ी सफल कमाई करी। करी सा। अब अठीनू वो पूरी सब चीजां दान करी। करी सा। अर अठीनू देवराज इंद्र रे आवणो समय हुयो है। हुयो सा। अर बृहस्पति जी कह्यो, ले भाई, अर हमें थारे है जको चार घड़ी पूरी वे है। होवे सा। तो बुलाओ देवदूतां ने, जको इने हाथों हाथ जमड़ा ने हूंप देवे, नरकपुरी में ले जाए हमें। ओ। ओ मन में जाणियो रे, एक छोटो काम हुयो, जकणो तो बैकुंठ मिलियो, तो हमें तो गिंडका काढ़ दिया दान रा। ओ। भाई की कमी राखी कोनी। अब वो रवाने होण लागो, उण टाइम में देवगुरु बृहस्पति कह्यो, भाई, इंद्र आसन हूनो नी रिया करे। ओहो। तो के हमें इण जगह तुलसी रो पौधो लाइन, लगाओ। हाँ, इण तख्त माथे मेलो। ओहो। जणा बढ़िया गमले में तुलसी रो पौधो हो जो इंद्र आसन माथे रख परो। ओहो। अठू पारिजात न कल्प वृक्ष न हा जको दान कर दिया। कर दिया। अब उठू बिन जुआरी ने ले परा पाछा गया। गया सा। धर्मराज चित्रगुप्त कने। ओहो। देख बोलिया, भाई, चार घड़ी रो इने स्वर्ग लिखियोड़ो हो, हाँ। जको इंद्र रो राज इने हाथ में मिलियोड़ो हो। मिलियोड़ो। हमें इने बस भुगतणो है मोटो नरक। नरक में। अब नरक रे माई भेजणो हरू करियो, उण टेम रे मायने देव गुरु बृहस्पति कह्यो रे थाने ठा कोनी। कोनी। ओ भगवान शंकर रे अर्पण, माला अर्पण करी ही। करी। तो देवाधिदेव महादेव री आज्ञा बिना थे कोई काम मत करजो। करजो। उणी टेम रे मायने भगवान शंकर है जको प्रकट होई परा। आया। अर देन बोलिया, रे भाई, ओ तो म्हारो बहुत ही अच्छो भगत होगो। होगो। और सारा ऋषि मुनि देखन बोले, एड़ो मोटो दानी। दानी। माने देखो थे केड़ा केड़ा रतन है जको दान में दिया। दिया। अर ए तो इना ही जा चार घड़ी तो धणी ओई जो। ओई जो। अर एड़ो दान करियोड़ो ओ हमें भाई नरक रे मायने ओ नी जा सके। जणा देखो भगवान शंकर री कृपा हुई और अठीनूं देव गुरु बृहस्पति बिण माथे राजी हुया। जणा मदनलाल जी, उणने नरक में जावण री बिने जरूरत पड़ी कोई नहीं। हो घणो ही नरक रो अधिकारी, पण बो कह नी, भागां पीछे बावड़े तां कोई रंग लगाई। लगाई। जको अंत समय में देखो भगवान रे अर्पण, देवाधिदेव महादेव माया रा देवणिया वे है। शिव समान दाता नहीं। नहीं। और विपत्ति विडारण हार। हार। लजिया म्हारी राखजो शिव बैलन के असवार। असवार। जणा उण टेम रे मांई भगवान शंकर कह्यो, भाई, ओ म्हारो भगत है। ऐसा। और ओ अठे इंद्रलोक रे मांयने एड़ो अच्छो दान करियो है। करियो। तो हमें पाछो इने है जको मरतू लोक रे मांई भेजणो मना है सा। और मरतू लोक रे मांई भेजजो न मरतू लोक में ही ओ महादानी वेला। होवेला। जणा उणी टेम रे मांयने उणो जुआरी रो बो नरक हो जको माफ कराई परो। और पहले जन्म रे मांई हो जुआरी, अर पाछो राजा बहिलोचन री राणी रे गर्भ ओ जन्म लियो। लियो सा। अब विने बो पूर्व जन्म री थोड़ी थोड़ी वार्ता याद ही। आई सा। और इने ठा पड़ गई हाँ सा। के संसार रे मांयने दान बहुत ही एक बड़ी चीज है। हाँ सा। तो दान करां नी, तो दान दियोड़ो कदी एड़ो नी जाया करे। जावे सा। तो अब वो तो राजा हो नी ना, पिता है जको जवान अवस्था रे मांई देवलोक होगा हा। होगा सा। जणा इने तो राज तिलक कर दियो। कर दियो सा। अब वो राजा बलि बणियो तो कह्यो, म्हारे तो इंद्रासन रो राज इज लेणो पाछो। लेणो। जणा भृगु ऋषि जी ने पूछियो, अरे अच्छा अच्छा जाणकारां ने बुलाया कि इंद्र आसन रो म्हारे राज करणो। करनो सा। तो इंद्र आसन रो राज तो वो ही कर सके, कर सके। कि 100 यज्ञ करे विशाल। विशाल। 100 यज्ञ करे और बीरे मायने कांई है कि वो सावकरण घोड़ो लान बांधे अठे। बांधे। अर 95 शंख लाई परोन यज्ञ हवन कुंड रे खने मेले। मेले। 100 यज्ञ संपूर्ण वे, कोई नेड़ी नेड़ी राजधानी रे मायने एक मतलब 5 साल रो टाबर ही भूखो नी रहणो चाहिए। रहणो चाहिए। टोटल अंजळ करेला, अठे आयोड़ो कोई जे भूखो गियो तो यज्ञ है जको विदुष हो जाला। हो जाला। तो राजा बलि मन में सोचियो, धन दौलत घणी है। घणी है। 100 यज्ञ कर, कर। अर इंद्र आसन रो राज लेवां। लेवां सा। पछे वो राज परमानेंट अपण कने ज रही। रही। जणा उणी टेम रे मायने देवता और ऋषि मिल परान भगवान श्री आद नारायण ने स्तुति करी। करी सा। हे भगवान, 99 वो यज्ञ चले है। चले सा। यज्ञ तो एक बाकी रियो है। रियो सा। और ओ यज्ञ पूरो होगो तो पूरे बैकुंठ रो, त्रिलोकी रो ओ राजा बण जाई। बण जाई। जणा उण टेम में विष्णु भगवान ने अरदास करी। करी सा। जद विष्णु भगवान पछे ओ वामन रूप धारण करियो। करियो सा। भगवान कह्यो यूं है, अब वो एड़ा अच्छो काम करे, यज्ञ करे, दान करे, पुण्य करे, घरे आयोड़ा ने कित्ता लोकां ने भोजन करावे। करावे सा। तो अच्छो कार्य करे जको इणमें दोष तो निकाल नी सकां। निकाल नी सकां। और गुरु बण अर कोई कनूं शिक्षा नी लिरीज्या करे। नी लिरीजे। शिष्य बणन लिरीजे। हाँ, डाल दिया। हाँ। अब अठीनूं है जको भगवान वामन बावनो रूप धारण कर। कर। अर एक बूढ़ा ब्राह्मण बणियोड़ा। अब उणी टेम रे मायने मदनलाल जी, भगवान बावनो रूप धारण करन आया। आया सा। तो एड़ो एक जंजाल नेकियो के राजा बलि और राणी ने दोनां ने कोई बात रो पतो नी लागो। लागो सा। अब छोटा महाराज हाथ में चुटियो लियोड़ो, हाँ। छोटो खड़ियो, एक हाथ में लोटो लियोड़ो, आया, नमो नारायण, आशीर्वाद जजमान। ओहो। अर अठीने राजा बलि रे कानी कानी बे नौकर लोग। ओहो। ए जको सब आयोड़ा मेहमानां री सार लेवे। लेवे सा। अर कानी कानी कंदो ही भोजन बणावे, मिठायां, बे लोग जीमे। जीमे सा। अठे आयोड़ो भाई कोई भूखो नी जाणो चाहिए। जाणो चाहिए। अब कई करे एड़ा महाराज एक कठूं आया? के हगळा ई बावजी हूँ प्रणाम करिया, ब्रह्मा नंचे जगत गुरु। गुरु। बावजी आप है जो मने ठा हाथूं बणा, हाँ। अर चोखो दे बढ़िया, आप खुद रसोई बणावो। बणाओ सा। तो आपने हुको रसोई रो सामान लाई दां। लावां सा। तो के भाई यूं हुको जीमो। ओहो। तो म्हारे तो थारे राजा हूँ दो बात करणी है। करणी। बे हगळा कह्यो रे छोटा महाराज आया, देखो तो खरी भाई। अरे तो राजा हूँ मिलिया बिना जीमे कोई नहीं। कामदार जाई परो अर कह्यो राजा साहब एक एड़ा महाराज आया है। आया। जको के राजा मिले मने आन दो बात करे तो मैं भोजन करूं। करो सा। राजा कह्यो जो कुछ बे मांगे नी, अच्छा। ज्यूं बाने छालो भरन मोहरां न हीरा न रिपिया दे दो। दे दो सा। आन कहो, बाबजी बोलो कित्ता हीरा पन्ना मोहरां जोईजे? के म्हारे कोनी, थारे जोईजे तो ले ले। ओहो। और रा रा रा, अरे तो काम हेठो बैठा। ओहो। तो के म्हारे तो राजा हूँ मिलणो। मिलणो सा। अब राजा बलि री राणी मन में विचार करियो रे, कोई न कोई कठे यज्ञ में विघ्न पड़ जाई। पड़ जाई। केड़ा महाराज आया, आप ही देखां तो खरी। देखां। अब राजा बलि आन कहो, आओ गुरुवर प्रणाम, आओ गुरु प्रणाम, आशीर्वचन जजमान। ओहो। अब राजा बलि आन कहो, बोलो बाबूजी, अठे एड़ो विशाल यज्ञ आपरी कृपा हूँ आशीर्वाद हूँ चले है। चले है। अर आप भोजन कहना ही, मैं यूं भोजन नी करूं। करूं सा। म्हारे एक नेम है राजा। हाँ। और अगर जे म्हारो वो नेम पूरो हुवे, हुवे। तो हूँ जीमूं। जीमूं। ए बाबूजी, जो कुछ मांगो ज्यूं आपने मैं दे दूं। देऊं। और म्हारे घणो कीं को जोईजे। ओहो। एक 3 पांवडा जमी संकल्प कर दो। कर दो। बिण में एक छोटी बणाऊं झूंपड़ी। झूंपड़ी। अर उण झूंपड़ी रे मांय चूल्हो चौको बणाई परो और पछे म्हारे रसोई बणाओ। बणाओ। राजा बलि देखियो महाराज हाव इताक है। ओहो। और अरे हमें 3 पांवडा जमी किती कोई कांई फर्क पड़े। पड़े। ए लो बाबूजी, 300 पांवडा माप लो। भगवान मन में जाणियो तू 3 पांवडा पूरी करी जण ठा पड़ी। हाँ। अब राणी पाड़े ऊभा तो भाई पतिव्रता नेम राखण वाली सती स्त्री। अब इशारा में समझावे, ए पति राजा थे मत देवो दान जमी को, ओ पति है श्री लक्ष्मी को, राजा थे मत देवो दान जमी को। हुकरा अपने भृगु ऋषि जी हमें बैठा बैठा कहवे। ओहो। पण बा राजा बलि बांरी बात धारण नहीं करी। करी। तो के बाबूजी, ए लो आप जचे जिती जमीन माप लो। हाँ, राजा यूं अठे हाव मामूली बात कोनी। कोनी। तो जळ री झारी मंगाओ। मंगाओ। अर हाथ में जळ लेन संकल्प करो। करो। है के श्री कृष्णार्पण संकल्प करो। करो सा। राजा बलि को वाड़ा, महाराज काम है टोक कर दो। ओहो। अबे जाओ भाई झारी लावो। लावो। के भृगु ऋषि मन में जाणियो, ए, हमें मामलो अमूंधो रापड़ियो होवे है। होवे है। अब उण जळ री झारी रे मांयने जान मेंढको बण हेठा बेगा। बेगा। के झारी रे इन टूंटी में पाणी आवेला इसको। कोनी। अब अठीनूं भगवान दृष्टि लगाई रे, देखो। ओहो। मांगण मरण समान है, मती मंगाई मोय। मोय। ब्रह्मंड में नी मावतो, जो बलि द्वारे 52 आंगळ होय। होय। मांगण जाय नी, छोटो बणन जाया करे। जावे सा। बेटो बणन मांगीज्या करे, बाप बणन को मांगीज्या करे। मांगीजे। दान लेवण रो तरीको होया करे। होवे सा। जणा भगवान तीन लोक रा नाथ हा, पण 52 रूप धारण करन गया। अब वा झारी ऊंधा इन कहो, बाबजी, मूं तो कह यूं करो, कोई घास रो तिणकलो लेन थोड़ो कोई मायने कचरो आयगो नळी में। बाहर काढो सा। अब वो तिणकलो लेन गुदो दियो न डावोड़ी रे फेंकड़ बोलाय दिया हम उदय। जण बारो नाम हुकराचार्य जी बण गया। ओह। के वो पाणी आयो न के वाह राजा, इतो ही संकल्प होय। ए लो बाबजी ने आ 3 पांवडा जमीन दी। दी सा। अब 3 पांवडा रो केन कहो, लो महाराज मापो। मापो। हाँ बाबजी माप लो, आप बरमा हो। ओह। अर बाद में भोजन करो, म्हारे घरे आया भोजन करिया बिना नी जाओ। अब देखो मदन लाल जी, भगवान तो तीन लोक रा नाथ हा, बानू कई बातां छानी ही। एकदम सरनाट बाज परो, अर धरती और आकाश रे बिचे मावे ही कोनी, तो बड़ो रूप बणायो विशाल। जद देखो तुलसीदास जी कई वर्णन करे के बड़ सेयां बड़ होत है। आपां हमेशा ही आपणो दो छंदा ऊंचो होवे, ज्ञान में, बुद्धि में, रिजक में, विवेक में, बिनो हाथ करणो, ताकि आपां ने कुछ अच्छी चीज सीख सकां। बड़ सेयां बड़ होत है, ज्यूं वामन भुज दंड। भुज नाव हाथ में बहुत चुटियो हो, तो चुटियो छोटो हो, पण भगवान बधिया ज्यूं वो चुटियो आकाश में पूग। बड़ सेयां बड़ होत है, ज्यूं वामन भुज दंड, तुलसी बड़ परताप सैर, बो बड़ी भये ब्रह्मंड, बो ही ब्रह्मंड में नी मायो। जणा कह्यो वो हाथ में किने हो? कि हाथ में तो विष्णु भगवान रे हो। जणा वो तो पछे भगवान रे हाथ में हो, जणा वो चुटियो ही बधणो ही छो। अब 2 पावंडा रे मांई 50 करोड़ जोजन पृथ्वी ने माप ली। अरे राजा बलि री राणी कह्यो, हे पति भगवान, मैं थाने कह्यो नी के थोड़ो मने आ महाराज रो विचार और लागे। लागे। कह्यो, हे राणी, अपणे साथ रे मांई छल तो होगो। होगो। पण अब होगो तो होगो। हाँ। मने ठा पड़ गई के लक्ष्मीपति विष्णु है। है। पण आगे दुनिया आ तो कही के तीन लोक रा नाथ विष्णु भगवान आई परा, राजा बलि रे आगे हाथ मांडियो, दान लियो। लियो। तो बड़ा दानी रे मांई मारो नाम आय। अब वो तीसरो पांवडो देवे कठे? देवे। हे राजा, थारो दान पाछो ले जणा क्यों नाई। हाँ। उण टेम में राजा बलि हूँ बोलीज्यो नी। ओहो। जद राजा बलि री राणी कहो, हे भगवान, आप इतो म्हारे में कसूर मत काढो। काढो। अब म्हाने आप कहो के संकल्प करियोड़ो पाछो ले लो। ले लो। थूक न थोड़ी चाटीजे। चाटीजे। तो हाडल हाड तजी ज्यूं धरणी, एक हाडल हाड बड़ो अनड़ पंखेरू है। है। वो कदी धरती माथे आन चरण नी रखे। रखे। हाडल हाड तजी ज्यूं धरणी, धरती पे पाव धरे कबू नाई। नाई। अरे रेण बिचे वो पायो चकवी, चकवो और चकवी रात रा कने को रे। रेवे। रेण बिचे वो पायो चकवी, पीव को जाणत शत्रु के ताही। ताही। इते बड़े कहाँ प्रभु दानी भये, मेरे पीव के आगे पसारत बाहीं। बाहीं। म्हारे पति रे आगे आई परान थे हाथ मांड दान लियो हो। लियो। अर हमें कहो कि थारो पाछो ले बाबजी, एड़ी बातां मत करो। करो। तो तीसरो पावंडो, जद राजा बलि कहो, ए बाबजी, म्हारे सिर माथे आपरो चरण धरो। धरो। जद विष्णु भगवान तीसरे सुतल लोक रे माई राजा बलि ने भेजियो। भेजियो। पाछो चरण बारे आयो उण टेम रे मायने आन भगवान रो चरण साफ करियो, ए बाबजी, आपरे चरण ने कष्ट तो नी मिलियो? मिलियो। जणा भगवान प्रसन्न होन कहो, ए राजा, राजा। तू बहुत ही बड़ो महादानी है। है। और देख थारा भाग जको मैं थारे घरे दान लेवणे वास्ते आयो। आयो। तो पूरी नगरी रे मायने जय जयकार हुयो। हुयो। वाह भाई राजा बलि, वाह भाई राजा बलि, एड़ो दानी नी हुयो। होया। जद कहो, अब मैं प्रसन्न हूँ और जो कुछ मांगे ज्यूं थने देऊं। देऊं। जणा राजा बलि और राजा बलि री राणी कहो, बाबजी, ओ पूरो पृथ्वी लोक रो राज हो जको तो म्हारो पति थाने दान में दियो। दियो। अब मैं कठे रेऊं? मैं इण जगह तो रेऊं। क्यों? कि ओ तो म्हारे दान में दियोड़ो, मैं पाछो नी लेवां। लेवां। जणा भगवान बहुत ही प्रसन्न होया और कहो, तीसरे नंबर पताल सुतल लोक है, तू सुतल लोक रो राजा बणेला। बणेला। जणा कहो, राजा राणी मांगो, मांगो, जो कुछ मांगणो है ज्यूं मांग ले, बैकुंठ रो राज मांग ले, दे देऊं मैं। दे देऊं। जणा राजा बलि कहो, बाबजी, आप म्हारे कनूं वचन लिया तो म्हाने वचन दो, मैं जे बैकुंठ रो राज मांगां, काई मांगां? मांगां। जद भगवान वचन दिया के ए वचन है थारा और मैं तोड़ूं नी, जो मांगी ज्यूं तथास्तु कह देऊं। कह देऊं। तो बाबजी ओ म्हारे खुद है जको आप द्वारपाळ बणन देवो म्हारे, हैं? ओ। म्हारे जिता गढ़ रे दरवाजा हुवे, ओहो। मैं झांकूं जठे मने आप विष्णु भगवान ही दीखणा। नजर आणा चाहिए। अर आप वचन दिया, हमें वचन हार हो जाओ भली। जणा भगवान कहो, भाई वचन हार नी हो। अब उणी टेम रे मायने राजा बलि री माँ ने ठा पड़ी। पड़ी है। अब बड़ी प्रसन्न हुई, आहा, देखो म्हारी कोख हूँ केड़ो म्हारे पुत्र जन्मियो। जन्मियो। आज तीन लोक रो नाथ म्हारे बेटे कनूं दान लेवणे वास्ते आयो। आयो। जद मदन लाल जी एक कवि वर्णन करे। करे। के दशरथ सुत दातार दूजो इंद्र दाखीजे। दाखीजे। अरे प्याणो शेष पनंग भलो हरिचंद भाखीजे। भाखीजे। पनंग राव जोड़ो प्रकट कर सर्व दातारां सेवरो। अरे कंकाली मन होई खुशी जद देखियो मुख जगदेव रो। देवरो। ए एड़ा बड़ा बड़ा दातार हुया हा। पण राजा बलि रे कने भगवान खुद दान लेवणे आया। आया सा। ठीक है नी? जणा राजा बलि बहुत ही महादानी बाजियो। बाजियो। अर भगवान बचनां रे माई बंधियोड़ा तीसरे सुतल लोक रे मायने राजा बलि रे गढ़ रे न गेट रे आगे द्वारपाल बणन भगवान ने रहणो पड़ियो। रहणो पड़ियो सा। अब अठीनू है जको लक्ष्मी जी इंतजार रे माई बैठा के पतिदेव गया कठे। कठे। 6 महीना ताई अडीकिया। अडीकिया सा। जद ब्रह्मा पुत्र नारद मुनि आया न कहो, हे नारद मुनि जी, हाँ सा। अर म्हारा प्राणनाथ अठे नेड़े नेड़े एरिया में कठे म्हारा हमसार ही है कोनी। है कोनी। जणा नारद मुनि दिव्य दृष्टि लगा देख न कहो, तीसरे सुतल लोक रे मायने एक महादानी राजा बलि हुयो। हुयो सा। वो बलि राजा बचनां में लेन आपरे खने राख लिया। राख लिया सा। हमें लक्ष्मी जी बठूं लावणा बड़ा दुर्लभ है। हुआ सा। तो मैं थाने एक विधि बताऊं। बताओ सा। थे एक गरीब दुखियाण स्त्री बण परा और राजा बलि रे द्वारे जाओ। जाओ सा। अर जान कहजो, हे राजा, म्हारे संसार में भाई है कोनी। है कोनी। मैं आई हूँ थाने ए जको भाई मानने वास्ते, थे म्हारा भाई हो। हो। तो भाई बणा ने एक रक्षा सूत्र बांधजे तू हाथ रे माई। हाथ रे। जणा तू एक धागो बांध ही रक्षा सूत्र सूत रो। ओहो। जणा कहजे आज हूँ थे म्हारा भाई हो, अर ओ मैं थारे आजीवन हाथ रे डोरो बांधू नी। बांधू। ओ रक्षा सूत्र है, थे म्हारी बहन री रक्षा करजो। करजो। जणा राजा बलि कहे, तू म्हारी बहन है, तो भाई जो कुछ मांगे ज्यूं धन दौलत राज खजाना मैं थने दे सकूं। दे सकूं। तो कहणो भाई एक नेम म्हारे ही है। ऐसा। मने वचन दो। वचन दो। जणा राजा बलि कही, ले भाई तू म्हारी धर्म बहन है, अब झेल, ए वचन थने देऊं मैं। देऊं सा। वचन देवतो ही गजो है, म्हारे पति देव थोरे कने बैठा 6 महीना होया। होया सा। वो तो होदा होदा न काई होगी। होई सा। तो ईज भगवान ने है जको आप लाई सकोला। ला सको। जणा मदन लाल जी, लक्ष्मी जी जाय परा और बलि रे द्वारे हूँ ए जको सर्वप्रथम आपणे सनातन धर्म रे मायने, हाँ। उण दिन श्रावण सुदी पूनम रो दिन हो। अच्छा। जणा देखो राखड़ी बांध दिन महाराज कहे नी, येन बधो राजा बलि। राजा बलि रो नाम लेवे कि नी लेवे? लेवे। तो आ उणी दिन आपणे रक्षाबंधन कह दो, राखड़ी पूनम कह दो, और रक्षाबंधन रो त्योहार आपणे शुरू हुयो। लक्ष्मी जी राजा बलि ने धर्म रा भाई बणाया। बणाया। अर वचन ले ही परान विष्णु भगवान ने मांगिया के ओ म्हारो हवा आगे थारे कने बैठा अठे। बैठा था। जणा भगवान ने ले ही परा पाछा और बैकुंठ रे मायने गया। गया था। इणी प्रकार राजा बलि महादानी हुयो जका रे देखो। भगवान घरे आया दान लेवणे वास्ते, केड़ा केड़ा संसार में दानी सूरवीर हुया हा। हुया था। तो आ जकी वार्ता म्हारे बूढ़िया कनूं सुणियोड़ी ही, जेड़ी श्रोता रे आगे मैं पेश करी हूँ। और अगर इणमें किणी प्रकार री भूल चूक त्रुटि हुई है तो मैं सभी लोगां हूँ हाथ जोड़ क्षमा चाहूँ सा। और आ बात आपने केड़ी काई लागी जो कमेंट करन कहीजो। और बोलो श्री विष्णु भगवान की जय हो।